इरशाद साहब मां तव्हां कुछ व्लॉग के ज़रिए कुछ पुछण चाहींदुमि। सो इहो पुछण इहो थो चाहियां त तव्हांजो इंटरव्यू एक्सपीरियंस कीअं थियो? तव्हां हिन टावर में हिते मुंहिंजे ख्याल में कंपनी जो नालो तव्हांजो ओबी होस्ट आहे, जेका होस्टिंग सर्विस प्रोवाइड कंदी आहे, API वग़ैरह प्रोवाइड कंदी आहे, डोमेन्स, एतिरी मूंखे ख़बर आहे। सो महिरबानी करे तव्हां इहो ॿुधायो मां हिन खां पहिरीं थी वियो हुउसि हिन ओबी होस्ट में ग्राफिक डिज़ाइनिंग जे लाइ, पर आई थिंक मां फेल थी वियुसि। सो ही असांजो काल न आई। जेॾीमहिल तव्हांखे चवनि आख़िर में त वी विल कॉल यू लेटर, त ईअं सम्झी वञिजो तव्हां माना अनसिलेक्टेड आहियो। सो साईं पंहिंजो तव्हां एक्सपीरियंस शेयर कयो बसि। अरे मुंहिंजो एक्सपीरियंस इहो हुयो जो मां जंहिंमहिल अंदरि वियुमि जी पहिरियों दर ते वेही घंटी वॼाए करे अंदरि वियुमि। मूंखे चयो बाबा इंटरव्यू लाइ मां त इंटरव्यू लाइ आयुमि, वियो विहारे करे मां फॉर्म वग़ैरह भरायो ऐं मां कंफ्यूज़ थी वियुमि। मां चयमि यार अंदरि वॾी ऑफिस सारी इहा बि लॻी पई आहे, अंदरि 3-4 माना प्रोफेसर या वेठा हूंदा, इंटरव्यू वठंदा, वॾो किन कंदा। मां चयमि छा थींदो, तयारी बि एतिरी घणी न आहे का, छोजो वेब जे हिसाब सां मां सॼा कॉन्सेप्ट क्लियर हुया, पर माना प्रोग्रामिंग एॾो वॾो माना वठंदा हली फ्रेशर ऐं पोइ ताईं सीन इहो थियो। रही रही अधु कलाक तव्हांखे विहारियो, छोकिरो हिकिड़ो निकितो कावड़ में निकितो तकरीबन माना दर जल्दी में खोले हलियो वियो। माना इंटरव्यू वारो पोइ मां हिनखे ईअं कंदुमि मथे लाइ छा कंदा। पोइ वरी मां अंदरि वियुमि, ॾिसां हिकिड़ो असां जेतिरो छोकिरो हिकिड़ो वेठो आहे तकरीबन 25-26 साल उमिरि हूंदा। मां हल हे त वेंदा खिलाई चाहींदो मुंहिंजो साइबर ते डील वग़ैरह जीअं कंदो त मां कॉमर्स थो ई आहियां ऐं वञी करे वेही रहियो। मां सलाम वलाम कयो, मां हुन बि मूंखे इहे चयईं त बाबा तूं कमु काथे कयो आहे, कहिड़े हिसाब सां। मां साईं मां फ्रीलांसिंग वग़ैरह कई आहे। कुझु त पुछा के बसि चई असांजो हीअ वेबसाइट आहे, हीअ कीअं ठाहे वेंदी। मां ॿुधायो मां न हेॾा घणा सुवाल न छा, पर मूंखे चई असां पेमेंट वग़ैरह बारे में सेकेंड ॻाल्हाईंदा आहियूं, हाणे न ॻाल्हायूं सही आहे। असल में भाऊ खे मां जॾहिं मां पहिरियां थी वियो हुउसि त मूंखे उते काफ़ी जेको इंटरव्यू वारो उहो चए पियो बाबा मूंखे पोर्टफोलियो ॾेखार, कमु ॾेखार, पंहिंजो किथां आया आहियो, घणियूं मार्कूं हुनजो तव्हांजो क्लास में या कहिड़ी पोज़ीशन में हुयो, कुझु बि न हुयो। सिर्फ़ु उहो चवनि पिया बाबा कमु ॾेखारियो, ईअं ई सभु। त मां कमु खणी न वियो, मुंहिंजो पोर्टफोलियो ठहियलु ख़ासि अहिड़ो न हुयो, पर मां बाद में उन्हनि खे लिंक मोकिली, उनजे करे माना थोरो मूंसां सीन थी वियो। बाक़ी हिनखे मां सलाह ॾिनी बाबा लैपटॉप खयूं, जेके बि तो वेबसाइट क्रिएट कयूं उहे खणी वञ वेबसाइट, उन्हनि खे बसि उहे ॾेखार ऐं उन ते ई उन्हनि खे सिलेक्ट कयो। तोखां इहो पुछा कयूं तव्हां कहिड़ी यूनिवर्सिटी में पढ़ंदा आहियो, तव्हां केतिरियूं मार्कूं खयूं आहिनि। चयूं तोखे शाम जो कॉल कंदासीं, वधीक लाइ मां शाम वरी कॉल जो सुभाणे डेमो आहे, डेमो ते मूंखे चयो पंहिंजा मंडे जा ॾींहुं पंहिंजो NIC कार्ड खणी ईंदो, प्लस में पंहिंजी मार्कशीट खणी ईंदो, लास्ट डिग्री जी मां उहा अञा पेंडिंग में आई न आहे, कॉमर्स वारा इंटरव्यू खणी ईंदो। माना यूनिवर्सिटी मां इहो कोन पुछा कयूं सपनी लॻल त या न लॻल स्किल्स तव्हांखे चवंदो सही आहे, ॿियो न चवंदो त पोइ छॾियो असां। बाक़ी इहो चवंदुमि त माना स्किल तव्हांखे तॾहिं जॾहिं तव्हां यूनिवर्सिटी में वेंदो तॾहिं तव्हांखे तजुर्बो ईंदो माण्हुनि जो कहिड़े हिसाब सां करणु घुरिजे ऐं कहिड़े हिसाब सां कमु कार करणु घुरिजे। हिते पढ़ंदो वञे न त माना डिफरेंट माण्हू मिलंदा उते, त माना माण्हू दिमाग़ खुले थो, ख़बर पए थी। छो पंहिंजे शहर में पंहिंजे शहर वारनि खे सुञाणंदो, पंहिंजे यूनिवर्सिटी में तव्हां ॿिए साल सॼी सिंध सुञाणींदो त सिंध में माण्हू कहिड़ा कहिड़ा आहिनि। यार असल में इरशाद माना ईअं चाहींदो आहे, ईअं सोचींदो आहे त मां जेको आहे चवां थो छोकिरनि खे त यूनिवर्सिटी न वञो, कुझु बि कोन्हे, स्किल्स सिखो आहे, कुझु ईअं कोन्हे। मां ईअं चवंदो आहियां त यूनिवर्सिटी भली वञो, पर तव्हांजो दिमाग़ हुजे स्किल ते, हिकिड़ो हुनर असांखे सिखणो आहे, हिकिड़ी फील्ड असांखे खणणी आहे। ईअं कोन्हे त असां सप्ली था खाऊं या मार्कूं घटि थियूं अचनि या कंहिं सबबु असां पढ़ी नथा सघूं त असां सॼो डिप्रेशन में हलिया वेंदा आहियूं। त मां चवां यूनिवर्सिटी भली वञो, यूनिवर्सिटी घणो कुझु सेखारे थी, पढ़ाई खां अलावा, स्किल्स खां अलावा यूनिवर्सिटी घणो कुझु थी सेखारे। सो मुंहिंजो मक़सदु इहो हूंदो आहे इरशाद साहब त माण्हू स्किल सिखे। तव्हांजो मक़सदु इहो हूंदो आहे बसि पढ़ाई न करे, 10 पास करे यूट्यूब खोले सिखे वग़ैरह स्किल्स काई बि हिकिड़ी सिखे। न यूनिवर्सिटी घणो कुझु सेखारियो आहे, यूनिवर्सिटी हलणु घुमणु फिरणु ॻाल्हाइणु, डिफरेंट माण्हू था मिलनि उते, काफ़ी दिमाग़ मां 12 वठी करे हे कमु कयां, यूनिवर्सिटी में आयो पोइ हुन चयो यार ग्राफिक डिज़ाइन जो फाइबर अकाउंट खोलिया, हीअं कयां हीअं कयां,
पहिरियों न खोले पहिरियों त हुन यूट्यूब ते अकाउंट हुयो बंदि फाइवर ते शो आयो यूनिवर्सिटी में आयो तॾहिं हिनखे ख़बर पई त यार स्किल्स आहिनि मां हे पढ़ियो आहे वञूं था टीचर में असांखे थोरो घटि गाइड कयो पर माना एतिरो गाइड कयो कि असां एॾो थी माना तूं टीचरनि खे ब्लेम थो करे हलो साईं साईं तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांजे व्यूअर्स सां एक्सपीरियंस शेयर कयो मां इहो चवंदुमि आख़िरी मां इहो चवंदुमि त माना जॾहिं तव्हां यूनिवर्सिटी वञो था कंहिं बि हुनखे इंटरव्यू लाइ तव्हां वञो था पास आउट थियो इंटरव्यू लाइ मां इहो चवंदुमि इंटरव्यू खां पहिरीं तव्हां फ्रीलांसिंग जो कमु करो फ्रीलांसिंग जो कमु कंदव तव्हां तजुर्बो जो तव्हां कंपनी वारा सवाल ई न पुछंदा तव्हांखे अचो असां था कमु कयो छो जो तव्हांखे ख़बर तव्हांखे तजुर्बो आहे उहो तजुर्बे माण्हू ॻोल्हंदा न जीवन घणो सम्झाइणो न पए पैसा सां घटि वठे छो जो सैलरी मुंहिंजी त प्रेशर वारी हूंदी पर उन कमु खां थोरी वॾी लेवल वारो वठां जीअं तजुर्बे माण्हू जो हूंदो तंहिंजे करे माना उहो इहो चवंदा आहिनि प्रेफर घणो कंदा आहिनि देश में तजुर्बो हुजे त फ्रीलांसिंग तव्हां कंदव तव्हां माना मिंट में हायर था कयो हाणे मां त हिकिड़ी कंपनी में ट्रेन हिकिड़ी में हलंदो थी वई माना को टेंशन तंहिंजे करे मां फाइवर खे फ्रीलांसिंग जी करियर खे माना घणो सपोर्ट कंदो त फ्रीलांसिंग ज़रूरी आहे उहा माना इहो सम्झो तव्हांखे तव्हांजी सैलरी खां वधीक पैसा ॾींदी बेक़ाइदी हुआ अॼु बि मां मतिलबु ॿियो कमु कयां थो फ्रीलांसिंग ते हिन महीने जो तकरीबन मुंहिंजा एतिरा पैसा थी विया हूंदा जो माना सैलरी खां मथे मथे थी विया सैलरी खां मथे माना अञा डिसंबर जो महीनो गुज़रियो ई न आहे दैट इज़ कॉल्ड फ्रीलांसिंग